हाँ ए, भीतरे बड़ी रहोगी के? किमे चा पाणी का भी ढंग करो, ठीक हो ना, हो जाए। हाँ माँ। है मैं, तमने न्यू कोनी दिखा, चा की घूंट बना ल्यां। तो मैं बना लूंगी, इसमें कुछ तमने बेरा है, मेरे तो आसन वैसे ही कोनी रहंदी। वा के करे सै? ए, मन्ने कोनी बेरा के करे, बेरा कोनी के पढ़े थी, उठ तो वा टाइम ते गई थी सवेरे, अर किमे पढ़न लाग रही थी। पढ़े सै? हाँ। एक दो बार रामायण रूमायण पढ़ दियो, अच्छा ले वो बालक भी बढ़िया होगा, इस तरह की धर्म की किताब पढ़ेगी तो। माँ, अनपढ़ जरूर सूं, पर इतना तो मन्ने भी बेरा लागे है, रामायण पढ़े है किमे और, ठीक है, रामायण तो कोनी पढ़े थी, इस बात का तो मन्ने बेरा है। तो के पढ़न लागी? मन्ने कोनी बेरा। चल, उसने तो पाछे देखांगे। उसने जाके ना, our new कह दे, चा की घूंट बना ले। माँ, रुक्का मार दूं हूँ, आ जाएगी उरे वा। जा बोल दे तो उन्हें भेज। बाहर सै अपने कमरे में, उरे कोनी। हाँ तो तू ए भेजेगी। डिम्पल, ए डिम्पल। अच्छा, दलद्दर माथा मारया यो भी। हाँ, के कहो थी जीजी? माँ बोला थी। हाँ, माँ। जीजी कोनी कह थी, माँ कहूँ थी। तन्ने न्यू कोनी बेरा के कियां उठ्या करे, अर के चा पाणी बणाया करे, किस टाइम, किस टाइम रोटी पोया करे, क्यां का लखण सै के ना? चा घूंट बना ले। ल्याऊँ हूँ माँ बना के, मैं तो पढ़ूँ थी। के पढ़े थी? मैं तो डेली पढ़्या करूँ माँ, आपने बेरा ही कोनी। मन्ने के बेरा के पढ़े सै? ठीक सै, मैं चा बना के ल्याऊँ। जा बना ले। जीजी, चाय पत्ती बता दे किधर ही है? रसोई में ही है सारा सामान। या भी न्यू कह सै मैं पढ़ूं सूं। संतोष भी न्यू कह सै यार, रोज सवेरे अंधेरे लाग जा सै पढ़ण में। माँ के बड़बड़ा है अकेले अकेले? कान कर। इसका न्यू ध्यान कर, या के पढ़े सै। अच्छा, अर फिर मन्ने बताइए। ठीक सै माँ, जल्दी जरूर है, सवेरे ध्यान रखूंगी। हाँ। इब उसने बेरा कोनी, मैं सामान सुमान बता दूं उसने। जा, बता दे। कदे के कुण सी पढ़ाई पढ़ा सै, के करा सै, बेरा तो पाटा घर में। हमने ना बेरा। हाँ। मांगी थी तन्ने चाय पत्ती? हाँ, मिल गई थी मम्मी। चल, ठीक सै, ले जा, जल्दी करके ले जा। माँ का तन्ने बेरा है ना? ठीक। जा। के बड़बड़ान लागी, बिक जा, माँ गाल काढेगी। माँ। हाँ। लो। माँ। हाँ, बोल। एक बात पूछनी थी आप तै। बोल। वो मैं माँ न्यू कहूँ थी, आप पूछो थे ना सवेरे। पीहर जाण की ना कह दिए। ना माँ, मैं तो न्यू कहूँ थी, चा ठीक बनी है? हाँ, ठीक बन रही सै। ठीक सै माँ, पी ले। पी लूंगी, जा। और घणा ए धंधा सै, कर ले। माँ। हाँ बेटा। के करा? मैं तो बैठी सूं, तू कित जा रहा था? खेत में गया था। और आंदे ने देख्या ना, चौराहे पर उड़ा माणस कट्ठे हो रहे थे। क्यां तै? वो सरपंची वाला रोला माच रहा है। राममेहर तो न्यू कह मैं उठूंगा, अर दरिया न्यू कह मैं उठूंगा। अच्छा। और कमाल की बात, अपना आला उड़ा झपाझप बोले बीच में। राकेश? राकेश चौधरी के फार्म भर रहा, मैं उड़ा खड़्या, न्यू नै मेरे कानी भी कोनी देख्या, देख के मेरे कानी उन माणसां में झपाझप बोले, मन्ने तो शर्म सी आई, मैं तो उड़ा चाल पड़्या। मेरे बाबू का होंदे कदे भी कोनी गया मैं। यो बड्डा सरपंच हो रहा सै अपना, तो सरपंचा का भी किमे न किमे लागे सै। ना ए माँ, छोटे बड़े शर्म सी को रही ना। हाँ, आ गया के? आ गया। इसका तो पहले सरपंच नाम धर दूं तो ठीक रहूं। के बात? बड़ी बड़ी पंचायत में बैठण लग गया तू तो भाई। ना, उड़ा पंचायत में बैठा था तू। तो फिर बाप दादे पंचायती हैं तो आपां भी पंचायती बनांगे, इसमें क्या है? हाँ, तो बनागा, देख ले। इसमें क्या देखना होता? अरे फिर बड्डा छोटा ही न्यू तो आ गया, बड़ा बड्डा भाई बैठा है तो मैं नहीं बोलूं। मैंने गलत बोला है? जायज बात बोली है मैंने तो हमेशा। बताओ, एक भी गलत बोली हो तो मैंने। देख ले माँ। आजकल बड्डे ने थोड़ी बहुत गिणती आवे सै, छोटड़े ने कोनी आंदी, ये तो पटर पटर कितने बड्डे आदमी हम बुला लिए ना। एक बात बता, वो के कहता वो, दरिया ही जीतेगा? भाई जीत काम के करया उसने दरिया ने, नू बता दे भाई, आड़े कर ले बात तू। दरिया ने के करया बता गाम में? तो तुम क्यों जिदो सो? जिदण की बात कोनी के, के जिदण की बात होती है? या है बात, ये उड़ा करा था। एक बात था, दरिया जीतो सै राममेहर, अपने के फर्क पड़ना है? भाई, फर्क क्यों कोनी पड़ना है? गाम का काम हो जाएगा, या तो कमी हो जाए अपने में। अरे तो वो तो किमें करेंगे, वो कर लेंगे, तम क्यों जिदो सो? अरे माँ, हम जिद्दे कोनी, इब्बे कहवां हां ये बात है, लेकिन जब इलेक्शन के टाइम पर के करां हां, सोच के देखो, या तो आधे एक आदमी तो दारू ले ले हैं। हाँ। ठीक सै, दारू में वोट दे दे हैं आपके। हाँ। ठीक सै, कोई पीसे ले ले है, ठीक है, कोई भाई मुर्गे खा ले है, ठीक है। और भाई कोई कोई के करे है, जातिवाद में फंस जाए, भाई मेरा गाम, मेरा मतलब यो इसका जात का है, ठीक है, आड़ै नुकसान हो। भाई मैं या ए कहना चाहूँ था, उड़ै सबने गलत लागी, इब गलत लागे तो लागो, मैं तो सच्चाई बोल्या था। पढ़्या लिख्या माणस होणा चाहिए, जिसकी दूरदर्शी सोच हो। अरे बेवकूफ है, दरिया तो अपणे ठोड़ का माणस है, जब वो जीतेगा तो अपणा फायदा होगा। के फायदा होगा भाई? अपणा ठोड़ का माणस कोनी वो। अपणी के कर देगा वो? नरेगा में हाजरी लगा देगा, इस तै फालतू और के कर लेगा? तम दोनों डटोगे, हैं? नू जिद्दण लाग रहे, नू बताओ कौन सा जीत के कौन सा निहाल करा खड़ा है? सारा आप अपणा पेट भरे हमा। समझाओ ना इनने। या मैं कहना चाहूँ सूं, तो ये मानता तो कोनी भाई। बिराणी लड़ाई खातर ये सिर फुड़वा सकैं सैं। हाँ, तो बता दी ना माँ, बस यो ही काम है और कोई काम कोनी। इस गांव में पढ़े लिखे वाले माणस की तो कोई कदर ही कोनी। चल, सीधी बात या है। तू ठीक सै भाई, तू किसे ने देवै वो दे दिए और बता दिया हमने कड़ै देणे। इब काम तो कर ले किमें। ठीक सै, नू कर ले, जो योग्यता भी नहीं हो ना किसे में, नाटो भी गेर आइयो। मैं तो नू कहूँ सूं। हाँ, गेर आवांगे। आखिरी में बटन पावा नाटो का, पसंद नहीं है ना, 13-14 में उस नाटो पे गेर दियो। मैं तो दो गेर आऊंगी। दो कोनी, एक ही पड़ेगा वोट तो। क्यों, तीन चार बार दाब दूंगी। तम ना आज ती वोट गेरे है, ये पहली बार वोट गेर के यो पसंद नहीं आया तो नाटो पे गेर आइयो। ठीक सै। चलो, इब कर या। सुनोगे? तम भी क्यों माथा मारण लाग रहे हो? कौन सा जीत के आड़ै किमें वो कर दोगे? अपणा अपणा काम करो ना, जाओ तम खेत में बिक जाओ। इसा काम हो रहा है, जणू म्हारे घर तो सरपंच उठ रहा है कोई। और? वोट तो देवांगे। मैं तो मेरे वोट तो जिताऊंगा। राकेश, नू कर गल, माँ ने खड़े कर दे वोट में। पढ़ रही कोनी। माँ पढ़ रही कोनी। अरे मैं तो अनपढ़ भी खींच दूंगी गाम ने। ले। और काम करवाऊंगी गाम का। सारे गाम में पक्की गली, नाली, पाणी, सारा सब का प्रबंध कर दूंगी। नू ए कह सारे। पाछे कोई कोनी करे। मैं करूंगी भाई, ईमानदारी तो बनाओ। नू देख लिया ना, धोरे तो टप्पण लाग रहे, तो अगला नू पीठ फोर के टप्पैगा, देखे भी कोनी भाई, काम तै करेगी। ना, इसा काम नहीं करना चाहिए, ईमानदारी तै काम करना चाहिए। किसी का हाथ में अथॉरिटी आ जाए तो। मानी माँ, पर वाई बात है ना, जो थोड़ी सी पावर आ जाए ना हाथ में, तो बस आदमी के रुख ए बदल जाए। बददुआ का काम हो जाए माँ, पाछे बददुआ देण लग जाए लोग। ए माँ, ठीक सै भाई, ठीक सै। कौन सा जीतता है? जीतता है तो जीतते जाएंगे, अपणा काम कराओ यहाँ पे। हाँ, या तो ले, काम तो करना ही पड़ेगा भाई। पहले वोट गेर आओ, काम तो बाद कर लियो। माँ, इलेक्शन इब्बे कोनी। हाँ, तो तुम पहले गेर आओ ना। इब्बे तो बातचीत चल रही है। ए बावळा कुणबा। ठीक सै, वहाँ डांगरां ने संभाल के आऊँ मैं। डांगरां ने पाणी पुणी प्या ले, और तू भी वो सानी सुनी कटवा दिए। सानी तो मैं कटवा दूंगा भाई। ना बैठा कर इनके, दरिया इधर ये धोरै। हाँ, तै ना बैठा कर, यो बैठ लेगा। ठीक सै, आप पर कंट्रोल कोन करदा। ना कोनी बेरा ना। मैं दुकान पर जाके आऊँ, मैं तो डांगरां तू संभाल। मेरा तो नू समझ में कोनी आंदा। जो ये प्रधानमंत्री बण जाए ना, यो पूरा देश ने क्यूकर संभाला है? अपना कुणबा ए कोन संभलदा। मेरे पे मेरा कुणबा ए कोन संभलदा। इब मैं सूं संभालण आली, तो टेंशन ना ले कुणबा की, जा। चलो, ठीक सै माँ। इब यो कुणबा भी संभालेगा, सरपंची भी संभाल लेगा। बड़े बड़े मंत्रियां की रीस करण लग गया। स्याणा हो गया बेटा, समझ गई। ओहो, दिमाग खराब कर दे काम का। होगी बात? हाँ, बात तो होगी। खामखा भाई ने ज्ञान तो सै कोनी, लग जाया करण, बोला यो सरपंच, फलाना सरपंच, ढिकड़ा सरपंच। थोड़ा की बात करेंगे हमेशा, जातिवाद की बात करेंगे। ठीक है, जो बनेगा वो तो बनेगा। हैं? जिसने अच्छे काम करवा रखे हैं तरक्की के, उसने तो सब वोट देंगे, वो तो रुकण ते रही। कौन एक ये सही कोनी से तरक्की वाले एक म्हारा गाम में तो। अच्छा, मन्ने भी एक बात करनी थी आप ते। मेरे ते? हाँ। बता। देख, हाथ जोड़ के हूँ, गाम का जिक्र ना करिए यार, मैं इब जा कोन पाऊंगा। ना ना, गाम का कोनी, अपने घर का ही है जिक्र तो। अच्छा। वो माँ आज छो मारी थी सुबह। के कर दिया तने? मन्ने कुछ ना करा। तो? इब्बे तो कुछ कोन करा है, पर नू रही तो बेरा तो पाटना ही है एक दिन। के कर दिया तने इसा? मैं बताऊं, जीजी तै न्यू पूछे थी माँ, अक वा उठी कोनी के। उठ तो मैं ल्यूं हूँ बखत ते, आपने भी कोन बेरा पाटे मैं जद उठूँ हूँ। पर मैं उठ के बस पढ़ण लाग जाया करूँ। और जीजी ने आज मैं देख ली पढ़ती, माँ का आगे बता दी, और माँ न्यू पूछे थी के पढ़े थी। सिर पर ठा लिया होगा सारा घर है। ना, मन्ने बताई कोनी। के पढ़े थी फिर तू? मैं के पढ़ूं थी, मैं तो नू सोचूं थी आगे की पढ़ाई कंटिन्यू रखूं। हाथ जुड़वा ली, यो काम नहीं। एक बात बताऊं, जब माँ ने बेरा पाट गया ना, तो बेघर हो जाएगा। तन्ने नहीं, बस मन लेगी फिर वा। मैं न्यू ही तो डरूं हूँ मैं कि आप कहोगे, आपकी तो माँ है, मान लेगी। मैं कोन के, माँ तो है। और? पागल सै के, मैं कोन कहूँ। फिर भी आप छोटे हो, लाडले हो, आपकी मान लेगी। लाड लूड सारे खिंडा देगी एक लोथ में। नू क्यों करे फिर? एक बात बताओ, मेरे कितने अरमान थे पढ़ने के, और एक बात बताओ, पढ़ाई कोई खराब चीज है, हैं? मैं नू कोनी कहता खराब चीज है, पढ़ाई अच्छी चीज है, और मैं चाहूँ भी हूँ कि तू पढ़े, लेकिन देख, माँ ने मना लूँ तो मेरा भाई भी जाए है। जेठ जी ने कोन बेरा पाटण द्यां, मैं जीजी ने समझा दूंगी। ये लुगाई का काम भी ऐसा हुआ है, जितनी छुपाऊंगा उतनी फैलेगी बात। एक बात बताऊं? आपां दोनों के तो मर्द बीर हां, फिर बस आप राजी हो तो सब ठीक है, आप समझा लो माँ ने, हैं? भाई, ये समझाने वाला तो यार रासा हो गया यार, धर्म संकट में फंसा दिया मैं, क्या करूँ? छोड़ कोन सके यार, छोड़ दे, काम धंधा कर ले घर का, के बोली बड़ाई घणी है यार। आपने शिकायत का मौका कदे कोन दूं, ना कदे उलाहना आवे घर ने। भाई, करड़ा काम हो गया यार, एक तरफ न तो कुआ है, एक तरफ न झेरा है। ना, ना, यो आपने लागे है, और जिस दिन मैं कामयाब हो जाऊंगी ना, है कुआ झेरा किमे दिखे ही कोनी, साफ रोड दिखेगा। या कामयाब माँ होण देगी जितने, जब बेरा पाटे बिना रह कोनी, और फिर किमे मेरे पे काम कोनी, ठीक है, दोनों ने ऐसे बगा के मारे घर तै बाहर ने। आपने एक बात बताऊं मैं? मने किताबां तै बहुत लगाव है, बचपन तै ही बहुत प्यार है मने इन किताबां तै। किताबां तै लगाव है के? मेरे तै कोनी? ना, ना, मैं आप तै भी प्यार करूँ, इसी बात ना है। अच्छा, फिर ठीक सै। आपके बिना मेरा वो है ही कौन जो मने समझ सके? चलो देख डिम्पल, मैं तेरी सोच के आगे झुक गया, ठीक है, तू कर पढ़ाई। ठीक है, मन्ने आपका सपोर्ट चाहिए था और वो मिल गया। बस। इनमें कोई कसर कोन छोड़ूं और आपकी नाड़ नीची कोनी होने दूं, ना कदे उलाहना होगा मेरी तरफ तै। कर तू मेरा नाम रोशन, ठीक है? ठीक है। मेरे कुनबा का नाम रोशन कर, मेरा गांव का नाम रोशन कर, मैं तेरे गेल्या हूँ। ठीक है। बस या बात अपने दोनों के बीच में रहनी चाहिए। न्यू बता माँ, बोड़िया के करे जा हरियाणा? कोडे पर देख ले, किताबां में पावा है। लागी तो रोवे है, मन्ने भी देख्या है, पर मन्ने भी बेरा कोनी इस बात का, तो करे के है, के पढ़ा है। जिसा तमने बेरा उसा मन्ने बेरा। चलो ठीक सै ले। एक बात बताओ। हाँ। तुम उसका बड़ा ध्यान रखो, वा के करे अर के नहीं। मन्ने बीमार होई ने कै दिन हो गए, खांसी जुकाम बुरा हाल हो रहा मेरा। मैं तो ठीक होने का नाम ही नहीं लेंदी, नू नहीं भी 2 रुपए की दवाई दुवा लेऊं। खांसी जुकाम हो रहा तेरे, पहले कोनी बताई? इबे तो टाइम पड़ा है, दवाई दुवा ल्यो। अर जे मेरे किमे हो गया तो फिर हांडोगे उरे उरे ठीकरे में चून लेके। ठीक सै, रोटी पानी खुआओगी कि नहीं? लहसुन छोलन लाग रही हूँ, बनाऊंगी इब। तेरा तो करड़ा काम सै भाई। हाँ, मेरा ही सै करड़ा काम। कदे तम भी नू कह दिया करो, बोले, "चा मैं बना ल्यूँ, दोनों पीवांगे।" अच्छा, चा मैं प्याऊंगा तने? ओहो, एक दिन बना लिया तो क्या हो गया? सीख लो थारे छोटे भाई तै, राकेश छोटा है, पर सवेर पहला तमने बेरा तम तो उठो कोनी, उसते पहला चा बना के ले जाए उस खातर। राकेश? हाँ। चा बनाई प्यावा है? क्यों, क्यों रहा उसका? थारले ताई थोड़ी है, तमने मेरी फिक्र थोड़ी है। हम तो कदे पानी का गिलास मांग लिया, जब भी नू कहा, "भाई, मैं तो फलानी जगह जाऊँ, धकड़ी जगह जाऊँ," सौ बहाने बनावा है। जब गेल ने लाल लुगड़ी आली आ जाए ना, तो भले भले सुधर जाए है। मेरले ताई थोड़ी है सारे, जो तम तो सुते रहो और मैं उठ के सारा काम करूँ। एक दिन प्यार तै मांग ल्यूँ हूँ, वो भी कोनी बस की थारे तो, भाई हाँ चल ले, आज मैं बना के प्या दी, वासन नहीं है तो। फालतू बात ना करे, तू चा बना ले जाके ना। चा बना के नहीं देंदा, कोई बात नहीं, कम से कम प्यार तो बोल लिया कर। भी हड्डे में अपना आली बात दिखाई रखा चौधराई सी, मैं सूं पंचायती आदमी, पंचायत आला वो रो, कम से कम घर आके तो पंचायत ने ओड़े छोड़ के आया कर। तो चाय घूंट लिया ही, फालतू बात ना करे। चाय की घूंट ल्याऊं सूं। अब तो नू ही रह, सारी उम्र टप गई मेरी तो, कदे प्यार ते बतला के भी देखा है? सुना है के वो चार पांच बुढ़ड़े काल आ रहे थे, उनका खातर चा बनाई जब इसी घोट तै मूत बरगी बना दी, ढंग की बनाया कर चा। सुनो के? हैं? आज तो आपां ने उड़े जाणा था, फार्म भरण। भैणी? हाँ। तन्ने यार सांझ ने कोनी बताई मेरे तै। मेरे याद ना रही, इब बता दी रे, इब तो सवेरे तो है, वार थोड़ी ना हुई है। तो चल क्यूकर? क्यों, के हो गया? बाहर ने चौकीदार बैठे हैं। माँ, जब उसने नू बेरा पाट गया ना, भैणी का मामला है, तो सूड़वाड़ मचा देंगे मेरा तो, तेरा बेरा कोनी। अर जे मैं माँ ने मना लूँ तो? माँ ने? हाँ। मना लेगी? हाँ, मना। म्हारी माँ से, म्हारे पे कोनी मानी कदे, तू आप। आप उरे देखियो, मैं के करूँ। माँ तो खुद कहेगी, "राकेश, जा, डिम्पल ने भ्याणी लेके जा।" माँ कहेगी? हाँ। कह ली रे, माँ कहेगी। हाँ, देखियो, दिखाऊँ तो? जब दिखा दे तो मैं मान जाऊंगा। ठीक से तो चलो, न्यू करो, जाके माँ धोरे बैठो और मैं इब आई। के करेगी भाई? अरे माँ, कई दिनों बुशट काटी मन्ने तो। काम है इतना। अरे बेटा, बाजू के हो गया उसे? डिम्पल, डिम्पल, खड़ी हो। क्या हो गया? अरे भाई, एक काम कर बेटा, इन्ने आड़े ना बिठाओ। तो? तू इसने साइड देसी भ्याणी ले जा। भ्याणी? हाँ, जा। अच्छा। मन्ने बेरा है के हो गया इसका। जा। हे भगवान परमात्मा रे। सुणिए सुथरी सी तू। आराम तै बैठिए। क्यों, मेरे के हो रहा आराम तै बैठण में? हैं? मैं तो ठीक सूं। चक्कर क्या था रे? ओहो, यही तो मेरी प्लानिंग थी। मान गई होगी अब तो। क्या बात है, तन्ने तो कसूता दिमाग पाया है भाई। दिमाग भी और एक्टिंग भी। चल फिर, लेट ना हो। चलो, चलो। माँ। हाँ। क्यों बेटी डिम्पल के? वो जाना है, बाजी बाजी लेके जाओ राकेश से। ए बेटी, बड़ी आस सी लागे से। अच्छा, फिर तो ठीक से। मैं क्या, मैं तो रुक के बीमारी बोले कोनी दोनों। मैं बेरा कोनी के हो गया? चक्कर आ गया था तन्ने। खुशी की बात थी बेटी। अच्छा माँ। और? चलो अच्छी बात है, ये तो भगवान ने सुन ली दाऊं। के खुशी की बात है, हमने बता दो माँ। ए बेटा, तेरे आले तो तन्ने भेज दिए बाहर पढ़ण में, हैं? पोता पोतियां बिना जी को लागे ना। अर इब अपना इस राकेश का थोड़ी सी आस सी सै भाई, बहू आज बड़ी, मैं तो खुश हो रही सूं, बस के कहूँ। माँ। हाँ बेटा। मैं लाडू ले आऊँ इतना? ना बेटा, ये बना लिया, नहा लेण दे। और फिर ये काम तो मैं अपन कर दूंगी। माँ तू कर दी रे, मैं तो ले आऊँ लाडू। सब गाम में बांटूंगी लाडू। इनका तो बस ये बना मैं तो ले आऊंगा। ना, इबा नहीं, मैं करूँगी सारे काम, तू और किम कर ले इतना। माँ, चाय बना दी मैं। तू चाय बना ले। चलो ठीक है माँ, जो कर तू कहीं न्यू करांगे, ठीक से। हाँ, और सारे का चा चढ़ रहा है। अरे, तू तो उस दरिये का जिक्रा करे था। अर आया था कल अपना वो राजू, हाथ जोड़ो था और पाँ पकड़ो था और मेरे वोट दियो, थारी नाली पक्की करवा दूंगा, गली पक्की करवा दूंगा। मैंने कोई इतने बवंडर बगाओ था। माँ, ये तो न्यू करया ही करे हैं। माँ, लाडू खाओ तुम पहले। लाडू? लाडू खाओ, लाडू खाओ। ए बेटा, जो मैं सोच रही थी, वाह बात सै ना। वाह से, हाँ, लाडू खाओ तुम। भाभी, लाडू खाओ। हमने बेरा है। के बात से? हाँ, वाह तो बुझो यार। डिम्पल ने अपना नाम रोशन कर दिया। नाम रोशन? हाँ, थारली बोड़िया ने। क्यों, क्या माँ? क्या का नाम रोशन कर दिया? या पीएचडी में पास होगी। क्या हो सा पीडी पैडी? पीएचडी, पीएचडी आखिरी पढ़ाई हो सब तै। कोर्स हो माँ। पढ़ाई? या पढ़ी कदे? या बताऊंगा माँ तने, ठीक से। पीएचडी बहुत बड़ी पढ़ाई हो, आखिरी पढ़ाई बताने लग रहा मैं थारे तै। इसके बाद मैंने डॉक्टर लग जाएगा, डॉक्टर डिम्पल। अच्छा। हाँ। ये तो बहुत अच्छी बात है। मेरी बात सुने, पढ़ाई तो ठीक है, मगर तने यो एक बढ़िया काम भी लको के म्हारे तै किस तरह करया, हम तो बेरा ए कोनी घर में। थोड़ा जिक्र करने की कोशिश करी थी इसने। फिर? लेकिन भाई, थारे रूढ़िवादी विचारां के चक्कर में हमने फिर सुन दे कोई। दोनों धणी बीरां ने। के पूछो राकेश ने, बेरा कोनी अपने माँ का, अमरीशपुरी बैठा अपना। इस वजह से अमरीशपुरी के चक्कर में फिर मैं भाई, हमने दोनों धणी बिरानी को फैसला करा था कि हम भाई बतावां नहीं गे, सरप्राइज देवांगे। हाँ माँ, उस दिन मन्ने चक्कर आए कोनी थे, वो तो नाटक था, बाहर फार्म भर के वो फार्म भर के आया था। मैं तो कुछ कुछ और तू सब कुछ लिकड़ी। ये बेटा, बहुत बढ़िया काम हो गया, भगवान ने खूब सुन ली, मैं तो अनपढ़ सूं बेटा, के करूं? तुमने बाहर ने कोनी देख्या, सारे गांव वाले इतने खुश हो रहे थे। न्यू बोले, "रे, या कौन सै?" म्हारा बाबू का नाम रोशन हो गया। न्यू बोले, "रे, फलाने की बहू सै।" भाई, मेरा तो ना रूंगटे खड़े हो गए उड़े। ले भाई, हम तो कोनी पढ़ पाए इतने। भाई, मन्ने बीए कर ली, भाई ने 10वीं कर ली, लेकिन है ना, इसने जो करी है ना, भाई, माँ, थम सुनो अर ना, भाई, थम देखो अर ना, थम न्यू कहो अर भाई, पढ़ाई तो होनी चाहिए। राकेश, गलत बात हमने फिर जिसने नाम रोशन करे, उसका तो मुंह मीठा करवाएगो, ले। ओ भाई, वो थम करवा दो, मन्ने बेटा, बात या सै, माँ ने तो कदे स्कूल देखे कोनी। और तम भी थोड़े थोड़े पढ़ाए, एक माड़ा तू तो थोड़ा चोखा पढ़ा दिया था, तन्ने नौकरी को मिली थी ना। यो बेचारा 2-4 साल हंडा था। इब तो काम का प्रेशर पड़ गया था, मन्ने के बेरा। अर थम के कहा करती माँ, मेरा बेटा खूब पढ़ लिया, मेरा बेटा खूब पढ़ लिया। अरे मैं तो इसके आगे किम्मे भी कोनी, बीए तो बीए के सै, पीएचडी तो पीएचडी है। भी आगे गई है। और सब तै आगे। माँ, इब एक काम और करना आपां ने, सरपंच इस बहू ने ठावांगे अपना। घणे दिन हो गए तुमने कहंदे, मैं बड़ा आदमी सूं, सरपंचा में बैठूं, न्यू बैठूं। मैं भी अपना कॉलर तान के चलूंगी ना, मैं भी डॉक्टरनी की जेठानी सूं। हाँ। हाँ, या बात तो ठीक है। मैं डॉक्टरनी की सासू सूं। क्या बात है। ताई, क्या के लड्डू खाओ हो? भाई, ले भाई। समझ ना क्या के खावां, आज तो भाई खुशी का ठिकाना कोनी। के बात होगी, मन्ने भी बता दे। अरे, मेरी बहू अफसरनी लागी। अच्छा, भाभी? हाँ। पीएचडी कर ली भाई। पीएचडी? ये तो कहने कोनी आया मन्ने। फिर वो अफसर लागी। फिर तो ताई, इबका सरपंची का फार्म म्हारली भाभी का ही भरवा दिया। लो, फिर या सरपंची का पड़ी। यो कटवा रोग है सारे। अरे ठीक कहूँ सूं, अपने गांव में कोई ना पढ़ रहा इतना। अच्छा। और? या बात तो सै भाई, जब मैं उस दिन भी कहूँ था, मैं पढ़ा लिखा इंसान होना चाहिए सरपंची का लायक जो हो। तो अगर थारी राय हो तो अपना कुणबा तै बात कर लो और सरपंची में देख लो, थारी राय हो तो। इब मैं थारे तै ऊपर होके नहीं चलूंगा भाई। कुणबा तै बात के करनी है, अपना तो माय है जो कुछ अपना अमरीशपुरी जो करेगा वही होगा। करवा दे भाई, आण दे तरक्की पर तरक्की। फिर पूछ लो ताऊ और तै भाई। ताऊ और तै मैं बात कर लूंगा। कर ले भाई। मैं तो सरपंचनी की माँ। सासू अर माँ। एक बात और, तू तो म्हारी जेठानी, मैं किमे कोनी, मैं सरपंचनी का जेठ। तो सीधा ही सूट काट के चाल्या करिए। सारा माहौल बदल जाएगा। हाँ। वही बात होगी ताई। बनाई तो इबे है कोनी, बोले मैं सरपंच जी का जेठ, मैं सरपंचनी की माँ। बनाना म्हारा हाथ में है। भाई, बताऊं के तन्ने विष्णु, म्हारा सारा कुणबा ने फैसला कर दिया ना, म्हारी ओर तो सरपंच बन गई। बन गई। अरे रही बात, और तन्ने या सलाह दे दी, तो इब जिन टाले कौन सके सै? अच्छी बात करे। अरे भाग आला बेटा तू। एक बात और, अरे एक डायलॉग भी याद आया, किसी ने बना रखा है, बोले, कितने बाजू कितने सर, गिन ले दुश्मन ध्यान से, हारेंगे वो हर बाजी अगर खेले हम जी जान से। क्या बात, देखा? क्या बात है। ठीक सै भाई, इब तू जा भाई। ठीक है भाई। हाँ, तो इब रंगे हाथ है ना, हथौड़ा मार दे, गरम गरम लोहा है, हथौड़ा मार दे भाई। हथौड़ा ही पे गाड़ दूंगा मैं। राम राम जी, म्हारी सारी टीम की तरफ तै छोटे बड़े सारे लाडलियां ने हमने इस नाटक के जरिए ये समझाने की कोशिश करी है। देखो भाई, किसे बालक की पढ़ाई में रुचि है तो उसने पढ़ाओ। मेरे बरगी सासू अनपढ़ और जो विरोध करया करदी पढ़ाई का, क्योंकि हमने तो पढ़ाई देखेड़ी कोई नहीं, और पढ़ाई तो गुस्सा उठा करता पढ़ाई का नाम तै। लेकिन मेरे बेटे ने मेरी बहू का साथ दिया, रात ने वार तक पढ़ांदा, तड़के फिर उठ के पढ़ दिया, तो इसने इसका साथ दिया और मेरे तो बेरा नहीं पाटण दिया, क्योंकि मेरा खौफ इतना था इन्हें, ये डरे घणे थे और मैं भी खतरनाक घणी हो रही थी इसमें। तो बच्चा ने इतने भी ना डराओ जो कि अपने मन की बात भी ना बता सके माँ बाप का आगे। अगर मन्ने इतना ज्ञान होता तो मैं इसने खुद पढ़ाऊँ। और एक बात और कहना चाहूँ माड़े माँ। हाँ बेटा। कि जिस तरह मान लो मन्ने इसका साथ दिया, हाँ। इसने इस टाइम का भरपूर फायदा उठाया है और पीएचडी कर ली। लेकिन कई बार क्या हो के आदमी है ना गलत यूज भी कर ले टाइम का। जैसे मान ले घर क्या ने तो टाइम दे दिया, हाँ भाई तू कर, के कर सके है, लेकिन उसका इस्तेमाल गलत करया जा सके है। कई जगह देखा भी है ऐसा। तो भाई ऐसा भी ना करो। हम इस स्टोरी में या भी दिखाना चाहवां थे कि समय का सदुपयोग भी करो भाई, घर क्या भरोसा बनाए रखो। सही कही है। अक लेडीज फायदा नाजायज भी उठाया करे कई बार। न्यू सोचा है घर का काम तो पेंडा छुट जाएगा, मौका मिले गया, पढ़ना ना पढ़ना तो दूर की बात सै, और फिर घर ने उलाहने आवे, वो कहा करें गलती एक करे और भुगतनी सब ने पड़े। सही बात। हैं, तो ऐसा काम नहीं होना चाहिए। हैं, लेडीज घर की लक्ष्मी हो है, पूरा घर ने संभाल सके है, पूरा देश ने भी संभाल सके है, तो कम से कम घर की इज्जत तो संभालनी आनी चाहिए।